नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से मोर एक वीडियो में आप मन के स्वागत हे। तो आज के वीडियो हे मोर गणेश विसर्जन हमर गांव के। तो चलो शुरू से अंत तक आप मन ला दिखाबो विसर्जन तक, तो वीडियो में बने रहो। तो देख सकत हो संगवारी हो, गरबा नृत्य के साथ हमर गणपति महाराज गजानन जी ला विसर्जन करे ले जात हे। धीरे धीरे। देख सकत हो संगवारी हो, बहुत धूमधाम से नाचते गाते कर्मा नृत्य करते हुए विसर्जन आगे बढ़त हे। तो संगवारी हो, देख सकत हा, बहुत ही नृत्य, कर्मा नृत्य के साथ हमर गांव के गणेश जी ला विसर्जन करे बर ले जात हे। तो देख सकत हो, बहुत ही रोमांचक, बहुत ही ज्यादा मात्रा में श्रद्धालु विसर्जन करे बर ले जात हे। संगवारी हो, देख सकत हो, बहुत ही ज्यादा मात्रा में हमर गांव के दुर्गा विसर्जन में शामिल होए हे। तो यहाँ कर्मा नृत्य के आयोजन रखे गए हे, ओकर साथ हमर गांव के गणेश जी ला विसर्जन करे बर ले जात हे। देख सकत हो, बहुत ही हर्ष उल्लास के साथ। तो चलो, वीडियो में बने रहो, आगे और दिखाथन। तो देख सकत हो, झांझ मांदर के साथ नाचते हुए बहुत आनंदित सब आदमी, दीदी, बहनी, भैया सब खुशी हर्ष मनाते विसर्जन करे बर ले जात हे। और यहाँ के महाराज पंडित जी सभी जन सब उठाते हुए ले जात हे। तो देख सकत हो संगवारी हो, हमर गांव के यही पंडित महाराज पुजारी हे, तो यही विसर्जन बर ले जात हे। तो यहाँ के माहौल देखा, बहुत आनंदित आत हे। तो चलो बने रहो, देख सकत हो कर्मा नृत्य बहुत ही अच्छा अच्छा। देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे और पंडित जी और नाचते हुए नजर आ रहे हैं। तो संगवारी हो, देख सकत हो तालाब के मेड़ में चढ़े बर जात हे हमर गणपति महाराज। तो जय जय गणपति बाप्पा, अगले बरस तो। तो देख सकत हो संगवारी हो, बहुत हर्ष उल्लास के साथ ये दे हमन तालाब के मेड़ में आ गए हन, यहाँ विसर्जन करना है। तो चलो विसर्जन स्थल आप मन ला ले सकत हन। तो देख सकत ह विसर्जन करे बर तरिया पार में सब मनसे मन आवत हे। तो देख सकत ह। बहुत ही ज्यादा मात्रा में हमर गणपति जी ला विसर्जन करे बर यहाँ देख सकत हो, नान नान देख सकत हो संगवारी हो, हमर गणपति महाराज ला विसर्जन करे बर पचरी में बैठारे हन, पूजा अर्चना करत हन, ओकर बाद विसर्जन होही। तो देख सकत ह, हमर गाँव वासी पूजा अर्चना करत हे। देख सकत ह, नान नान लइका मन जावा दई ला भो के खड़े हे अभी। देख सकत ह, बहुत ही भारी संख्या में गणपति जी ला विसर्जन के लेके आए हे। देख सकत ह संगवारी हो, कलश ला विसर्जन करत हे। रिद्धि सिद्धि लेके आत हे। देख सकत ह संगवारी हो। जय गणपति महाराज। मोबाइल ऐसे धरे कर, ऐसे पलटा दे। सेम ब्लॉगर ना।